सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्यसभा में IT मंत्री अश्विनी वैष्णवी के हाथ से बयान के प्रति छीन के तृणमूल कांग्रेस के सांसद शांतनु सेन फाड़ के हवा में लहरा देलन। किसान सभे जंतर मंतर पर लगौलन किसान सांसद। 40 संगठन से जुड़ल 200 किसान ई सांसद में शामिल होले। नबीनगर के दूसरका इकाई के बिजली उत्पादन शुरू कर देवल गेल। अर्थशास्त्री अरविंद सुब्रमण्यम रिसर्च कैला के बाद कहलका कि देश में कोरोना से 49 लाख मौत होला। विदेश में 3570 भारतीय के मौत के भी सूचना है। देश भर में कांग्रेस फोन टेपिंग और महंगाई के मामला के लेके कैलन प्रदर्शन। जम्मू में देश विद्रोही कर्मचारी सभे पर होए सख्त कार्रवाई। नवजोत सिंह सिद्धू आज पंजाब कांग्रेस के कमान संभालता। मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह भी हो सका हथन ई कार्यक्रम में शामिल। दैनिक भास्कर मीडिया के समूह पर आय करके पड़ल छापा। अखनूर में पुलिस एगो ड्रोन के मार गिरौलक, जेकरा से 5 किलो आईईडी भी बरामद कैल गेल। तेलंगाना से बाढ़ से हालत खराब। महाराष्ट्र में लगतरिये पानी बरसे से भारी तबाही। कोंकण रेल मार्ग पर रेलगाड़ी रोकल गेल। राजगीर कुंड भीर एगो बाइक पर सवार 4 गो लइकन के बस धक्का मार देलक, जेकरा से 4 लइकन के मौत हो गया। सोपोर में 2 गो आतंकी के सेना के जवान मार गिरौलक। ओखनी फिर से बड़ी मात्रा में गोला बारूद बरामद कैल गेल है। अफगानिस्तान सीमा के 90% भाग पर तालिबान कब्जा जमा लेलक। कनाडा के जंगल में लगल है भीषण आग। उन्हें अमेरिका के 13 राज्य के जंगल में आग धधक रहा है। इजराइल में पेंगास मामला में जांच लेल मंत्री समूह के गठित कर देवल गेल है। चीन में मंकी बी वायरस से पहल मौत के भी खबर है। दक्षिण पूर्वी एशिया में कोरोना तेजी से गोड़ पसार रहा है। गया जी में बनावल जाए बिहार के दूसरा खादी मॉल। ई बाईपास घुगनी टाड़ में बनावल जाए। गया के प्रभावती अस्पताल में महिला सभे लेल विशेष रूप से पिंक बूथ बनावल गेल, जहां खाली महिला के देल जाए कोरोना वैक्सीन। हाथ के बल पर ब्रह्मजोनी पहाड़ी के सीढ़ी से 2 मिनट में 53 सीढ़ी नीचे उतर के 17 वर्षीय सुकांत कुमार पाठक बनौलन record. India book of records में इनका नाम दर्ज कर गया। चिचोरा उचास देवरा पथ पर निघाई मोड़ भी कोच गैस एजेंसी के कर्मचारी से 50,000 रुपया के लूट हुए। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक के उद्घाटन आज सांझ पहर कैल जाए, जेकरा में 205 देश के 11,500 खिलाड़ी 33 खेल के 339 इवेंट में भाग लेतन। भारत के 127 एथलीट भाग लेतन। उद्घाटन समारोह में भारत के तरफ से 2 गो ध्वज वाहक होतन, साथे साथे 18 गो खिलाड़ी भी उद्घाटन में भाग लेतन। भारत और श्रीलंका के बीच तीसरका वनडे मैच आज, भारत 2-0 से आगे है। ओलंपिक के फुटबॉल मुकाबला में ऑस्ट्रेलिया अर्जेंटीना के 2-0 से हरा के उलट फेर कैलक। बांग्लादेश जिम्बाब्वे के पहिलका T20 में हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि बंगाल के खाड़ी में बन रहल कम दबाव से मध्य प्रदेश में भारी से भारी बारिश हो सके है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कैकन बेर साबुन से हाथ धोथिन। जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तक कोरोना वैक्सीन जरूर लगाथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।